अरे जी, इतना बड़ाई मत करी हती अगर तार बड़ाई। अरे गिरी मने की गजब रौरा बानी। ई कौन बात भई? साली के इतना याद आवत अनु मन करता वैसन दिन भइल बा दे साली के मजा आई ने ऐसा दिन में सालिए से मजा आई। ठीक बा जाता नहीं ससुरारिए हो जे मजा ले इतना मजा रुको फोन ले तनी बात कर ली लगावत तनी मौसम तो बनल बा साली से तनी बतियाई। हाँ हेलो। का तो जी गोला तनी अरे खुश रह कबहू हाथों लाग देखा तारू मौसम कितना झकास भइल बा। बारिश होता है ना मुर्गा बनैले बनी खाली मुर्गा के छोड़ा ना हटावा जौन खाए के फेरम बानी तौन खियावते नहीं कि मुर्गा के खाई। का खियाव तनी जी जीजा जी हम खियाई तू खियाबू। कहिए आओ तनी अरे तू जहिया बुला द तहिया आ जाई। बारिश होता बनिया एने बारिश होता है बारिश तनी मनी होता है झिमी झिमी ऐसे हमारा कोनो दिक्कत नहीं है हम तो भीगो तो चली आई। तब का तारे खातिर तो हम बारिश देखी ने। और दीदी ठीक हिया दीदिया के नाम मत लई ओकर काहे नाम ले तारू हम तारे से हमर बतिया बहिन है तो हम पूछ लेनी हमी मैंने बहिन ले पूछिया हमारे ले काहे पूछे तारू। चली आई तब ठीक बा आवत नहीं आई बनौलानी मुर्गा चावल देती अरे ठीक बा तू बिना खइला हो रही जी तारा से करी भेट। ना हम तो पूछनी हमी ना ठीक बा पूछत तारू ठीक बा लेकिन हम बिना खइला हो रही जी खाली हमरा के चाही आई तो। चली ठीक हो तनी काम कर तनी जल्दी आई ठीक बा आवत नहीं बात कर ले ऐसा नु कि माथा डिस्टर्ब हो जाला। हम अपन बात बतिया तो मैं दीदिया के नाम लेती है। बाप रे रे इतना ढेर दिन पर जीजा फोन कैनी हमें कि और तो मनवे खुश हो गइल पूछा ही के नहीं के आ एक हाली देख रोज खाऊं के पूछ देनी है ये बेरा तो एक हाली खाऊं के ना पूछनी है आ जाए दा रोज ना पूछनी तो बेरा हम ही पूछ लेनी है तक का हो बस एकदम बेचैनी भइल बा हमके कि कब आईती तो एक हाली देख लेती उनका के अब का कोई कुछ बुझाते नहीं कि फोन करी ना रास्ता में रोकब फोन करके गाड़ी चलाओ तो खब तो उठाए थोड़ी ना परेशान ना करब। अतना देनिहार थोड़ा है ये मोटकी कुछ लेके ना जाइब हम तो बोलावत ये साली के चक्कर में बानी ऐसे जाता नहीं ऐसे 150 दे देव जन बुझाई तवन आ ओकरा से इतना हमारा दिल लाग गइल बनी ऐसे हम जाते नहीं शाम के ना तो जैती हम इतना काम पड़ल बा आ फिर भी छोड़ छाड़ के जाता नहीं। अरे जीजा खुश रही का समाचार? ऐसे ही घूमत फिरत चलिए नहीं हाँ ना आवे के ये कहू बार फोन न करेला। अरे फोन के बाद अचानक मुंड बन गेला ये नहीं आई रही चिरानपुर त कने अरे दादा तनी हां ना ना ऐसन कोनो बात नहीं के ऊ घरवा ई घर बाटल बा ना तो चल जा दुआरे पे मैं पूछ ले सब अपने ना बाटे हाँ, तो सब चल सुखे घरे बा चल जा। सब दुखे बा सब सपने बा सब अपने बा तब- का दिक्कत बाटे तो कौनो सब दिक्कत परिवार नहीं कहीं ना बाटे। अब चला अरे जा। रउआ चली कोनो दिक्कत आवे कोनो समय में दिक्कत परेशानी नहीं के कोनो दिक्कत ना ना, कोनो चली दिक्कत ठीक बाटे बड़ा बदल गन में निकाल अरे तू यही तेरी तार आदत ना छूटी ना अरे का ये ऐसन कोनो बात नहीं के अब तू जो ऐसा ही के जैसा ही के तैसा ही रह गेल ना अब हम- बदला कुछ चेंज देखी जीजा जी सुनी हम डेंटिंग पेंटिंग वाला अरे। हीरो कमाल वाला है ना राकेश राजा बलिया वाला है। यही सर तेरा देखी हमारे जिला में आयल बनी ना बलिया जिला तो देखी तनी उल्टा सीधा काम ना है इतना ता ही जा तू ठीक एने ना शौक कर ला हमारे कोई वे बुझे लगा दीदिया समझौले नहीं खे का दीदिया के ठीक बात ना करना सब चली जाए पानी उन पी तनी हमको ठीक जाए के बताई नागा रहा ठीक बा ना ना अब आइल बाड़ा तो चलो अरे, के नागा अरे, ये छोड़ के लगल भागे ने आओ अच्छा, अच्छा। आओ सब जाइए जीजा जी कहूं हां बोली अरे कहाँ आ रही क्या देखते अरे खुश रहे चली को बनी हो ना अरे, खोज ना अरे, खबर भाई, पूछू ना 10-15 मिनट। पानी पियनी हो हाँ, पानी तनी तो चल गरे जा जेम ना कि पेट झरता तनी लाइटिंग में चल गरे रोबरा से काछू भाई पानी बाटे हम जाते तनी खेले ठीक बा जा ता खेलो खेलवा चला रहलन तारा बुझात नहीं के केहू का जीजा जी खाली रउआ खाली माइया का साथ देई ना हाँ? हमार तो कबर रउआ साथ ना देई ना तू खाली अपने वाला जो ए कहूं हाँ हम जाते हैं ठीक बा बड़ा नया नया जैकेट बनता एगो अच्छा, मैंने बुढ़िया नहीं। के स्वेटर किन दी 150 के त मिलत ताटे कितना बढ़िया बढ़िया अच्छा ठीक बा चल दमा से ना मैं चाहे बाकी का करी मांगब चाहे ना मांगब रोरा कह दे और बताई मैया पर ठीक बनी ना हां मैं ठीक है हाँ, चलो इतना नीक लागत फूलवा ना कि मन करता कि कुल तोड़ के है गो माला गोई के आप जीजा जी यहाँ तो स्वागत करे पहिना दे ओबले ले ना है सबे ले इंतजार करत हन एबर बैठ के इंतजार कर
पुछाई कहा हो कि ना मत महकता ना तारा तो अब ले नहीं अरे एजा का होता हो अच्छा तो चोरी चोरी है नहीं हमें ना चोरी मैंने तारा से बताई नहीं है ना अरे दुआर पर से आवाज देता नहीं हमें बताई नहीं है ना बोल के कब ही नहीं है ले फुल ले इतना प्यार कर लू ना बैठ हिंदी में खराब होता ठीक बा बैठल है बैठ नहीं के जाते अरे तू तो ढाई दे बात ना बरियार साली दूसरे में ना हुई अपन जाना जाता तानी हां बोला हाथियों को तबे से हम इंतजार करत रहन के ना लागत रहल एक बार तुर ली छोड़ा ना हई है ले ल तू काहे के तोड़ा तर झुकन के इतना बढ़िया महंगा था ना जीजा जी और तबे ले बना के खाना हम खुद तनी अब खाना ठंडा हो गइल अब हम नहीं खी जाना समझ ली खाना ठंडा हो गेल तो ओकर मतलब हमके भुला गइल नहीं हमें तारा खान भुलाई जान तर तारा जी से हम हमसे इतना प्यार प्यार करी ना ना करी ना आप लगता कि कोनो और ही मिल गइल बे आपके हम तारा सिवा के उस हम प्यारे न करना तू कहत रु के खाली शौक कर तो लू ना फोन काहे न करी ना हमके बताइन तो तारा से हम इतना प्यार करना तू खाली शौक कर लू प्यार करती तो आप हमसे बात ना करती तारा से हम बात न करना है हम जानत हाँ, फोन करब त आप ढेर याद देरा करब। नहीं तारा दीदिया से नु जान जाइनु तो मतलब कितना दीदिया से घर में प्यार करे नहीं हमारा से तो प्यार करबे ना करना करे डरानी प्यार ना करना जान जाइनु तो बताओ हमारा हमने से के ना डरानी दीदिया से डरानी जय देव ना बोलब खिसियल बड़ काहे खुशी है बड़े से ना मान जा गाना गाई ना कहीं खिसियल बड़ तो हम मान जाए गाना गाई तो मन तू ही एगो गावा हमारा तो ढेर दिन माथा काम नहीं के करत गाना नहीं के गरी चली ना कहीं भागी जा हमनी को कहां भागल हो गाना ना हो की हो तोहरा संगे बानी हम पुलिस थाना का करी बानी दोनों जना राजी तो जमाना का करी ओहो तार जब हमनी का राजी बनी तो जमाना माथा से का एकदम डर काम बटे नहीं के करत नहीं काम करो ना हमसे प्यार कर लेना तो पूरा काम करे लगी तारा से सुनो ना इतना प्यार तारा से करना तो तब रही निखे जात ना ये तो चनी कहीं भाग चनी जा कहाँ चल जी बोले कहाँ चले के जहाँ आप कह दे तहाँ चल चले के जहाँ कह देम तहाँ चल एगो चल सुनी ना बोला हमारे सिवा के औरी के मत देखब हम पहले बता हम देता ना तारा सिवा केहू के और ना देखम ठीक बा हाँ चलो काहे चलो ना हमार बहिनिए होखे न ती हम सोच रहे कि अपन जान दे दे खुद के सही कहनी है ना ठीक है मत खिसियाई जी आप तो हमार अरे, जान है प्राण तू तो है हमर जान हऊ। धन है सोना है चांदी है सब कुछ आ ये पाहुन ई काय पूजा के कोरा में धइले रहनी ह अरे बैठ के बतियावत जाई जा जान ताड़ी का पर खूब चक्कर दे हम कह के कर में फरका और का होता का ना वो बैठ के बतियावत रह जाई जा जे जा तू बता दो ना कि चक्कर उधर लदा ना तनी सुबह बतावा हम पपीता तू रहने के मन नहीं खे लगा रुका बैठ के नमक संग पपीता खाई पपीता तो हम दे घूमे आई नहीं कि देखी माँ जी के बड़ा अरे पपीता जी जब फरेला बताई कहले दीदी फोन ठीक चले पाहुन तनी चली ना हो जे धइले बन तनी रौरा के कुछ खा ली तनी चली अरे खाए गाजर का हलवा गाजर का हलवा चली गाजर का हलवा अरे खाए चली ना हम बताओ ठीक बा। तनी करे अरे भाई ढेर भतरा वासल बड़ी रे करे ढेर भतरा वासल भी मार दे अरे ना रे भाई बाबा तुम कुछ ना बोलिया ठीक बाटे उ त मने मरद हम तुम करे नहीं के तू बुझा के तोरा ना बुझा के चाहिए रे करे करे हर जाइया हर जाइए ढेर तोर भातर की लगे बैठे के मन करता रे हां मर्दा के कपार पर चढ़ कर तो मरद छोड़ी है हां आ तोरा में पकड़ बोले बड़ू उतार रे तो हाथा रे करे त ओदे कुछ नहीं की बोले तनी उनकरा के विदाई कर लेते ना तब तो के बता बतानी का हम हो लड़की से कहीं हो अभी हटबी कि ना रे तू एबार की उनकर एबार की बात उनकर लगे सटी है मत बेहाया काहे की छे छड़ी लड़की छछुन्ना चुरुआ पानी में डूब के मर जा कुतिया होने रे का हम लड़की से कहीं हो ओकर तो लगे हेडक हो जाई को हम त ई सब माँ जी एगो बाड़ी काजे ने के तरी घूमत फिरत चली ले पपिस्ता के एथु करे गोरे हां पपिस्ता गोरे के आजीवन करालो हमनी के तो एकदम अब तनी एथु होत रहल तले आ गेली है चल हम जन सोचले रहे तो ना भाई लेकिन फिर भी अब क्या करी हम अब तो इधर रहे के मने नहीं कर अब बताव केहू के बेटी बहन त बेटी बहन होखेले अपने नियर सबके का बात सोचे है? के चाही आ उ कहानी है कि बुचिया फोन कइले रहलियो का बबुआ का तबीयत खराब बा दवाई ले जावे ला केहू नहीं खे अब जितना जल्दी हो कि चल जेती तो मने
तो हमर मैंने खुद रहा के बता रही है खेदत नहीं ये की कौन बात भइले रसगुल्ला ला पानी पिया के आ सोटा ला मार दो तो कोई रसगुल्ला के फायदा का? नहीं अब देखी रौरा के तनी जान तनी के बुरा लगा ऐसा कोनो बात नहीं कि जीजा साली में तो तनी मजाक चलबे करे का मजाक चलेला लेकिन बैठी गइनी आजे तनी देख ले केहू के सियान बेटी हो जाली से तो फुलाइल बा आ ठीक बा पाहुन माने जाए के बाद तो चल जाई ना तो कोनो बात नहीं के जन्नी अब फोन आयल त हम कह देनी का अभी तो मोबाइल हाथ में ले ले मैंने कहते उनकर पल्ला लागत नहीं देख ले के। तनी हम बतिया के का कहते अरे ठीक बा रौरा बतिया के देख ली आमा जी बुझाता नु के शौक हो गइल बड़ी लेकिन फिर भी शौक के का करें जले हम आइल बनी उतना मेहनत करके जले तनी भेटाई ना साली के संगे तनी मजा मस्ती होई ना कल ससुरारी इले से फायदे का देखो तनी कोनो ना कोनो उपाय लगा तनी अब बाकी तो जुगाड़ के नहीं लागी जाई हम जाई हम तो उ जीजा आई नु कि मतलब एमा के जीजा थोड़ा है हम ओमे के जीजा है बिना कुछ फायदा उठैले जाई ना होई हो होई नहीं तबे जाई आ मानब हम देखो तनी कोनो ना कोनो उपाय लगाओ तनी एको पकलो नहीं के ना अभी तनी जीजा जी के खिल के खिया देई इहो बड़ी का तू खियावे का सोचा करू तारा जगह हमारा रह जाता बुला के लागल ए जीजा जी। है घूमे आपसे हम पहले बता दे तनी का करी हमरो मना बटले भाई आपसे प्यार करे के दिल लगावे के लेकिन जना फिर भी नहीं तू कहाँ कर सरू आवा है ना कहाँ कर सरू खाली बात के समझ ही ठीक ना बैठी तनी 2 मिनट अब तो सोया ना बैठ के ना तो खड़े खड़ी हो जाए दने कुछ जानता नहीं बड़ी डर लगा था माई सो दिन के इतना मार मार ले बिया ना कि समझ ली एकदम पिठिया लाल हो गइल बाटे आता ना बादल भाई चला हमारा समझ में नहीं चलते के तार आवत मैंने कि कोई पिटाई क्या हो गई करी। तो का हो जाई आहियो दादा ओहो इतना प्यार मत करी अरे जी इतना बड़ाई मत करी ना अगर तार बड़ाई अरे गिरी माने कि गजब रौरा बानी ई कौन बात भई का मैंने बोली क्या देखी हम नहीं की बोलते त एकर मतलब ई ना भई अब निकल को तनी के ठीक बजा तनी एक जा जा के घर मैंने फिर सच में एकदम लथेर में का लथेर बानी हम आज की बात से नहीं जानते कि दामाद है कि का है समझनी तेरा रे का कहते नहीं चल जाई हां चल जाई ठीक बा अब ना हमारी बोलिए मत लेकिन आप बोल कर देनी ना ठीक बा बोल देनी तो फिर आज की बात से मेरे दुआरे पे तकबो मत करी हो का बनाई लेके उड़हर जा लेके भातार ना पैबू पत्नी का बनाई खाना खाना तो छुअल हम खाना खाई हैं तो के समझ में आवता आखिर मैं का कनी जीजा फोन लगा के तेरे पापा के कहीं ना बोल कहीं ना हैं तुमने हंसी मजाक ना कनी हम खिसिया के हम ना देखनी हो तोर गाल पकड़ के चुमा लत रहना तो हैं ई कौन जीजा साली का प्यार है रे मुंह से ना प्यार कइल जाला कि शरीर से प्यार कइल जाला जय दे मैं सॉरी तो जाओ लेके तो का कर चल भी आई भी जल्दी